जोहार, जय धरम। कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू जम्मो संगीरिन परछादन। इन्ना ता नाम उल्ला नू अयंग जिया कलपारी ओन्टे कत्थडंडी अख़ोत। इन्नेलता जोंख़ारिन एरा एरा जिया कलपारई। आर पैरी बीरी चोअनर, नास्ता नन्नर अरा ठाठ बाट ती किचरी अत्तर की रोड तरा उरुखनर। लोहाड़ी मनी कीड़ा लग्गी एड़पा किर्रनर। कोहाँ सहेबर लेखा ओना मोख़ा गे मंडिन एनर। अदिन एरा एरा जिया कलपारई। खुड़ती बीरी मंडी ओंडका ख़ोख़ा लंडिर लेखा उल्ला नुम बेडरनर। बुझारई आरिन नेह एन्देर बआ पोल्लोर। तंग्है मन्न नू एड़पा ती उरुखनर, तंग्है मन्न तिम एड़पा किर्रनर। आरिन एरा एरा जिया कलपारई। पैरी ती पुतबारी नलख हूँ मल नन्नर। सड़क कोड़ा हेद्दे ओक्कर पेल्लोरिन एरनर। अयंग बंग बरजानर, लूरन धराबअनर। आ कत्था दौ मल लग्गी औंगे आरिन पसआ कानर। मलदौ कत्थन सेब्बम जिया नू उइनर। आदिन एरा एरा जिया कलपारई। नलख गा मल नन्नर, नन्नर लूर कुड़िया तरा हूँ मल कानर। उल्ला माखा इतरा अतरा कुद्दनर, बेचनर, कीड़ा लग्गी होले दौ दौ एम्बा एम्बा अमखी बेद्दनर। अत्ता गे सहेबर लेखा दौ दौ किचरी नेअनर। इदिन एरर जिया कलपारई। तो इन्ना ता कत्थडंडी इसानुम मुंजदन और निमा गे एकासे लग्गिया, नीम जरूर कमेंट नू टूड़ना गही चिहुट ननके। और ओंघोन एन जम्मो संगीरिन जय धरम।